एखर ना सब्बो कोई के कभू काल के मिले हे मन संगवारी, तिखर गोठ बात चलत हे। ए मन आज हनुमान जयंती मनाइन हे, ये दे यही मन हा। हेड मिनिस्टर तो वही है। ए दे दे हरे। हेड मिनिस्टर मैं हूँ। अच्छा। यहाँ पे जितना भी होता है पंचायत, उसका हाँ। मुख्य कार्यधार मैं ही, सीएम मैं ही, पीएम मैं ही। अच्छा, वो गली हा टूटहा फूटहा हेवा, तेला काबर नहीं बनाथस? तुम्हारी गलती है वो। अच्छा। और जो नहीं, क्या कहते हैं, गली में पानी गिराओ, हाँ। गली में पानी जमा करो, हाँ। घर में लेके नहीं जाना है, सबका पानी बाहर निकालना है। अब अंगना में गली में छरा छिटका देथा, तेखर ले कह दे। अलग नहीं, छला छिटका नहीं है। गंदा पानी आप गली में निकालोगे, साफ पानी अपने घर में रखोगे, तो गलती तुम्हारी है ना भाई। अच्छा, तो रोड ह ओतका कबाड़ी होय तेन हमर गलती। कबाड़ी तुम्हारी वजह से हुआ है, हमारी वजह से नहीं हुआ है। देख लेवा संगवारी हो, अइसने हे। संगवारी हो, आप देखना, गलती पूरा जनता का रहता है, होता है विधायक पीएम के ऊपर नुकसान। हमर पटैता गांव के। हाँ, गलत पानी को रोड में बहाओगे तो गलत है ना भाई। अपना पानी अपने जगह व्यवस्थित रखो, इसलिए सबको बोला गया सोख्ता गड्ढा बना के रखिए, जिससे पानी का लेवल ऊपर आए। और वीडियो बनाने वाले को वही सजेशन देता हूँ, घर घर में जाके यही संदेश पहुँचाए कि अपने अपने यहाँ जाके सोख्ता गड्ढा बनाए, ताकि पानी का लेवल ऊपर आना चाहिए। चल डाल। संगवारी हो, ए हरे हमर पटैता गांव के नेता, सीएम, पीएम, डब्लू, काका, सब जो भी है। आई हरे, अब ए मन हरे इखर जनता। जनता नहीं। देखो, आय? जनता नहीं है वो। तो काय? हमारे कार्यकर्ता, सपोर्टर है। अच्छा, कार्यकर्ता है, ए दे, ए दे। कौन कौन पद मा भाई, बतावा तो। सब अपन अपन पोस्ट में। अच्छा। एक डीएम है, एक सीएम है। वो डीजे मास्टर है, दे डीजे मास्टर। अब ये? वो टिकली फुंदरी वाला मास्टर। सब महिला मन ला चोदू रस देने वाला। नहीं, नहीं, महिला मन नहीं बनाए। वो महिला मन ला ना सजाते हो। तेने। हाँ, जेन ये वाला पीएम के पद, हाँ। पीए पद, पीए। जेन खेड़बेड़ी रहथे, तेला सुंदर बना देथे वो। भैया। तो मनिहार आदमी हो। दे हाँ। देख लो संगवारी हो, पूरा लेडीज मन के घोर बेइज्जती करत हे मन। नहीं करत हन। अबे हरे जेन है ना खेड़बेड़ी, मतलब खड़बूसड़ी रहथे, तेला चिकना देथे हो। अच्छा, पूरा प्लास्टर कर देथे। हाँ, प्लास्टर। हाँ। भाई, ये विक्स बना के। हाँ, आओ। कतिल था? ए दे, गायक हे। चलो, तो ए वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ। बहुत बढ़िया।